प्रदेश म अवइया 12 अप्रैल के होने वाला खैरागढ़ उपचुनाव जइसे-जइसे नजदीक आवत जात हे, अब सियासी गलियारा म चुनाव के रंग घलो देखे ल मिलत हे। खैरागढ़ उपचुनाव बर कांग्रेस ह अपन उम्मीदवार के घोषणा कर दिए हे। उपचुनाव म कांग्रेस ह पूर्व जिला पंचायत सदस्य रहे यशोदा वर्मा ल कांग्रेस के उम्मीदवारी सौंपे हे। यशोदा वर्मा खैरागढ़ ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष घलो हे। कांग्रेस पार्टी ले खैरागढ़ क्षेत्र म 24 लोगन अपन दावेदारी करे रहिन, जेन म से चुनाव समिति के द्वारा यशोदा वर्मा के नाम ल फाइनल करत हुए प्रत्याशी के रूप म घोषित करे हे। कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव अउ केंद्रीय चुनाव समिति के प्रभारी मुकुल वासनिक ह यशोदा वर्मा ल प्रत्याशी बनाए के पत्र जारी करत हुए प्रत्याशी के रूप म घोषणा करिस। पार्टी सूत्र ले मिले जानकारी के अनुसार, चुनाव समिति के बैठक के समय ही ये साफ कर दिए गए रहिस के उपचुनाव म कांग्रेस कोनो महिला उम्मीदवार ल ही उतार सकत हे। कुछ दिन पहिली दिवंगत देवव्रत सिंह के परिवार से घलो कांग्रेस म उम्मीदवारी के बात कहे जात रहिस, फेर ये सब अटकलबाजी ल दरकिनार करत हुए कांग्रेस ह पूर्व जिला पंचायत सदस्य यशोदा वर्मा ल प्रत्याशी के रूप म घोषित करे हे। कितने आश्वस्त हैं? सबसे पहले मैं अपन छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, अपन प्रभारी मंत्री जी ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, और प्रदेश के अपन अध्यक्ष है मोहन मरकाम जी, उनला भी मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। तो सभी विधायक ला मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि मोर टिकट के लिए अब सबके प्रयास से मोला बड़ा विश्वास से प्रदेश के मुखिया हाईकमान ह मोला टिकट दे हे, और मैं हा मुख्यमंत्री के विश्वास में खरा उतरूँ, ऐसे विकास के काम करहूँ। और मुख्यमंत्री के जौन योजना है, जौन गरीब मजदूर किसान के जिन योजना है, ओला मैं हा हर गांव में, हर गरीब किसान सबके बीच में जाके सरकार के योजना ला बताहूँ और ज़्यादा से ज़्यादा योजना के लाभ दिलाए के पूरा प्रयास करहूँ। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन बने रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ के संग।